सप्तम श्रेणीर पिलामाने तुमको अनेक अनेक शुभेच्छा आउ शुभकामना। तुम साहित्य सौरभ बहिर विषयटी होउची मनरे आसु मो भल भावना। आस आलोचना करिबा। तेबे एई भिडियोटी रे रहिची विषयर सारांश, बही अभ्यास प्रश्न उत्तर, अधिक अभ्यास प्रश्न उत्तर एवं परीक्षा निमंते गोटे सुंदर प्रश्न सेट। निवेदन करिबी भिडियोटी को आरंभरू शेष पर्यंत निश्चित देखिबो। प्रथमे पिला माने लेखकों को परिचय जानिबा। मनरे आसुमो भल भावना विषयटी को किए लिखिछंती ना से लेखक जणे अध्यापक थिले। दीर्घ वर्ष अध्यापक भावरे कार्य करी 2002 मसीहा जानुआरी मासरे अवसर ग्रहण करिछंती। शिशु और किशोर मानक पई डॉक्टर चक्रधर विश्वाल अनेक रचना करियछंती। तांको रचित पुस्तक मध्यरे मारीचर मन कथा, केते कथा केते नथा, शब्दर भेड़िकी, शब्दर फूलमाल इत्यादि बेस परिचित। मनरे आसुमो भल भावना लेखाटी मारीचर मन कथा और अन्यान्य प्रबंध पुस्तकरू आसीअछि। पिलामाने एबे विषयटीर सारांश जानिबा। मनुष्य एवं समस्त प्राणी चाहंती सेमाने केमिति खुशी रे रहिबे, आनंदरे काल काटिबे। सुख पाइबाकू हेले मन को शांत रखिबाकू पड़िबो। आमे अन्य को भल पाइले सेमाने मध्य हमकू भल पाइबे। मनरे भल भावना रखिले अन्य मानकर हित चिंता कले ए दुनिया सुंदर और आकर्षणीय होई उठिबो। विषयटिरे एक सुंदर कहानी दिया जाइछि। जेतेबेले राजा चंदन काठ व्यवसायी प्रति मनरे खराब भावना आणुअछंती सेतेबेले से व्यवसायी मनरे आपे आपे खराब भावना आसी जाउछि। जेतेबेले दुहींक भितरु जणे अन्य प्रति भल भावना आणुछंती सेतेबेले आउ जनक मनरे आपे आपे भल भावना आसुअछि। ए कहानी एक नैतिक शिक्षापूर्ण कहानी। आमे अन्य मानक प्रति जेतिकी भल भाबिबा सेमाने आमको सेतिकी भल भाबिबे। तुमे विषयटी को भल भाबरे पढिबो। एबे शब्दर अर्थ किछि जानिबा। भावांतर कहले अन्य भाव, भावरु अंतर अन्य भाव। काल, काल कहले समय। विचलित कहले अस्थिर, अस्तव्यस्त, भांगी पड़िबा। करुणा कहले दया। शोषण अन्यर शक्ति और उपार्जन को निज स्वार्थ पई छड़ाई नेबा ताकू कुहा जाउची शोषण। पीड़न, पीड़न कहले जंत्रणा बा कष्ट। कुकर्म कहले खराब काम, काहेकि ना कु कहले होची खराब। उत्कंठित अति आग्रह, अनुसंधान खोजिबा, चाहिदा आवश्यकता, उत्सुकता अतिशय आवेग। एबे जिबा प्रश्न उत्तर को 1 नंबर क प्रश्न। सुख चाहिबाकू हेले आमको प्रथमे कोन करिबाकू हेबो? उत्तर, सुख चाहिबाकू हेले आमको प्रथमे आम मनटी को शांत रखिबाकू पड़िबो। ख नंबर, आमे कोन कले आमको समस्ते भल पाइबे? उत्तर, आमे मनरे सब बेले भल चिंता रखिबा, अन्य मानकर हित कामना करिबा, मन भितरे भल भावना रखिले आमको समस्ते भल पाइबे। ग नंबर प्रश्न, राजा प्रतिदिन केउ कामटी करिबाकू भल पाउथिले? उत्तर, राजा प्रतिदिन प्रजांकर सुख दुख हानि लाभ बुझिबाकू भल पाती। घ नंबर, राजा निजर दुश्चिंता संपर्क रे काहा सहित आलोचना कले? उत्तर, राजा निजर दुश्चिंता संपर्क रे मंत्री सहित आलोचना कले। उ नंबर, मंत्री दकानी बंधुंक सह काहेकि दुख सुख हेबा पई चाहिले? उत्तर, दकानी प्रति राजांक मनरे आसुथिबा खराब चिंताधारार कारण जानिबा निमंते मंत्री दकानी सह सुख दुख हेबाकू चाहिले। आशा करूची पिला माने तमे अति सहजरे बुझी पारुथबो। एहाकू बारंबार अभ्यास करिवो आउ पिला माने ए भिडियोटी को तम सांग मानकू निश्चित शेयर मध्य करदबो। एबे जिबा 2 नंबर क प्रश्न को। राजांको स्वभाव किपरि थिला? उत्तर, राजा निज प्रजा मानकू खूब भल पाउथिले। से प्रजा मानक सहित मिसी तांकर सुख दुख हानि लाभ बुझंती। प्रजा मानक पई कार्य करी आनंद अनुभव करंती। ख नंबर प्रश्न, प्रथमे दकानी जनकू देखी राजांकर कोन करिबाकू इच्छा हला? उत्तर, प्रथमे दकानी जनकू देखी राजांक मनरे क्रोध आउ घृणा भाव आसिला। से सिपाही पठाई दकानी को गिरफ करी आनी फांसी खुंटरे झुलाई देबाकू इच्छा हेला। ग नंबर प्रश्न,
ଦୋକାନୀ ଜଣକ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ନିଜ ବ୍ୟବସାୟ ସମ୍ପର୍କରେ କ'ଣ କହିଲେ? ଉତ୍ତର, ଦୋକାନୀ ଜଣକ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ନିଜ ବ୍ୟବସାୟର କ୍ଷୟକ୍ଷତି ସମ୍ପର୍କରେ କହିଲେ। ଚନ୍ଦନ କାଠର ଚାହିଦା ନାହିଁ ଏବଂ ଦର ମଧ୍ୟ ବହୁତ କମିଯାଉଛି। ଦୋକାନରେ ମାଲ ଭର୍ତ୍ତି ହୋଇ ରହିଛି, ଅଥଚ କିଣିବାକୁ ଲୋକ ନାହିଁ। ଦୋକାନୀ ଜଣକ ଏହି କଥା ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ କହିଲେ। ତମେ ବାରମ୍ବାର ଅଭ୍ୟାସ କରିବ ପିଲାମାନେ। ଯେତିକି ଅଭ୍ୟାସ କରିବ ତୁମର ଭାଷାଗତ ଦକ୍ଷତା ସେତିକି ବଢ଼ିବ। ଆଉ ଆଶା କରୁଛି ଏ ଭିଡ଼ିଓଟି ତୁମ ପାଇଁ ନିଶ୍ଚିତ ଉପାଦେୟ ହେବ। ଏଣୁ ଆରମ୍ଭରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଶ୍ଚିତ ଦେଖିବ, ବାରମ୍ବାର ଶୁଣିବ ଆଉ ଲେଖି ଅଭ୍ୟାସ କରିବ। ଯିବା ଘ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନକୁ। ମନ୍ତ୍ରୀ ନିଜ ଆସିବାର କାରଣ କ'ଣ ବୋଲି ଦୋକାନୀକୁ କହିଲେ? ଉତ୍ତର, ମନ୍ତ୍ରୀ ନିଜ ଆସିବାର କାରଣ ଜଣାଇ କହିଲେ ଯେ ରାଜା ତାଙ୍କୁ ପଠାଇ ଅଛନ୍ତି। ଚନ୍ଦନ କାଠର କିଛି ସାମଗ୍ରୀ ଗଢ଼ାଇବା ପାଇଁ ମଣିମା ଇଚ୍ଛା କରୁଛନ୍ତି। ତାଙ୍କ କାମ ପାଇଁ ବହୁତ ଚନ୍ଦନ କାଠ ଦରକାର। ରାଜଧାନୀ ବଜାରରେ କେତେ ଚନ୍ଦନ କାଠ ମହଜୁଦ ଅଛି ବୁଝିବା ନିମନ୍ତେ ସେ ଆସିଛନ୍ତି ବୋଲି କହିଲେ। ଅ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଦୋକାନୀ ଜଣକ ମନେ ମନେ କାହିଁକି ଲଜ୍ଜିତ ହେଲେ? ଉତ୍ତର, ଦୋକାନୀ ରାଜାଙ୍କ ମୃତ୍ୟୁ କଥା ଭାବୁଥିଲେ। ମାତ୍ର ଯେତେବେଳେ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଠାରୁ ଜାଣିଲେ ଯେ ରାଜା ଦୋକାନୀଙ୍କର ମଙ୍ଗଳ ଚିନ୍ତା କରୁଅଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ରାଜାଙ୍କ ଅକାଳ ମରଣ କଥା ମନେ ପକାଇ ଲଜ୍ଜିତ ହେଲେ। ପରିଷ୍କାର ଭାବରେ ଶୁଦ୍ଧ ବନାନ କରି ଲେଖିବ ପିଲାମାନେ। ଯିବା 2 ନମ୍ବର ଚ ପ୍ରଶ୍ନକୁ। ରାଜା ଦ୍ୱିତୀୟ ଥର ଦୋକାନୀକୁ ଦେଖିବା ପରେ ତାଙ୍କ ମନରେ କି ଭାବନା ଜାଗ୍ରତ ହେଲା? ଉତ୍ତର, ରାଜା ଦ୍ୱିତୀୟ ଥର ଦୋକାନୀକୁ ଦେଖିବା ପରେ ଦୋକାନୀ ପ୍ରତି ରାଜାଙ୍କର ସ୍ନେହ ଭାବ ଆସିଗଲା। 2 ଦିନ ତଳେ ଦୋକାନୀଟି ପ୍ରତି ତାଙ୍କ ମନରେ ଯେଉଁ ଖରାପ ଭାବନା ଆସିଥିଲା ସେ କଥା ମନେ ପକାଇ ରାଜା ଦୁଃଖ କରୁଥିଲେ। ଜଣେ ନିର୍ଦ୍ଦୋଷ ଲୋକକୁ ଫାଶୀ ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲାଇବାକୁ ଚିନ୍ତା ତାଙ୍କ ମନ ଭିତରେ ପଶି ଯାଇଥିବା ଯୋଗୁଁ ସେ ଅନୁତାପ କରୁଥିଲେ। ପିଲାମାନେ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍ଟିଏ ନିଶ୍ଚିତ କରିବ। 3 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 150 ଶବ୍ଦର ଉତ୍ତର ଲେଖିବା। ରାଜା ଏବଂ ଦୋକାନୀ ପରସ୍ପରକୁ ଦେଖିବା ପରେ ମନ ଭିତରେ କ'ଣ ଭାବିଲେ ଦେଖିବା। ଉତ୍ତର, ରାଜା ଏବଂ ଦୋକାନୀ ପରସ୍ପରକୁ ଦେଖିବା ପରେ ତାଙ୍କ ମନରେ ଭଲ ଭାବନା ସୃଷ୍ଟି ହେଲା। ଦୋକାନୀ ପ୍ରତି ରାଜାଙ୍କର ସ୍ନେହ ଭାବ ଆସିଲା। 2 ଦିନ ତଳେ ଦୋକାନୀଟି ପ୍ରତି ତାଙ୍କ ମନରେ ଯେଉଁ ଖରାପ ଭାବନା ଆସିଥିଲା ସେ କଥା ମନେ ପକାଇ ରାଜା ଦୁଃଖ କରୁଥିଲେ। ଜଣେ ନିର୍ଦ୍ଦୋଷ ଲୋକଙ୍କୁ ଫାଶୀ ଖୁଣ୍ଟରେ ଝୁଲାଇବାର ଚିନ୍ତା ତାଙ୍କ ମନ ଭିତରେ ପଶି ଯାଇଥିବା ଯୋଗୁଁ ସେ ଅନୁତାପ କରୁଥିଲେ। ଭଗବାନଙ୍କ ନିକଟରେ ସେଥିପାଇଁ କ୍ଷମା ମାଗୁଥିଲେ। ରାଜା ଏପରି ଭାବୁଥିବା ବେଳେ ଦୋକାନୀଟି ତାଙ୍କୁ ଦେଖିପାରିଲେ। ହଠାତ୍ ତାଙ୍କ ମନରେ ଆନନ୍ଦର ଜୁଆର ଖେଳିଗଲା। ତାଙ୍କୁ ଜଣାଗଲା ଏ ତ ରାଜା ନୁହନ୍ତି, ସତେ ଯେମିତି ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ଦୋକାନ ଦୁଆରେ ଠିଆ ହୋଇଛନ୍ତି। କରୁଣାର ନଈଟିଏ ବହିଗଲା ଭଳି ରାଜାଙ୍କ ପ୍ରତି ତାଙ୍କ ଅନ୍ତର କୃତଜ୍ଞତାରେ ପୂରି ଉଠୁଥିଲା। 4 ନମ୍ବର କକୁ ଯିବା। ସରଳାର୍ଥ ଲେଖିବା। ସୁଖରେ ରହିବାକୁ ଡେସ୍ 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 ସୁନ୍ଦର ଓ ଆକର୍ଷଣୀୟ। ଉକ୍ତ ଗଦ୍ୟାଂଶଟି ଆମ ପଠିତ ସାହିତ୍ୟ ସୌରଭ ବହିର ମନରେ ଆସୁ ମୋ ଭଲ ଭାବନା ବିଷୟରୁ ଆସିଅଛି। ଏଠାରେ ଲେଖକ ଡକ୍ଟର ଚକ୍ରଧର ବିଶ୍ୱାଳ ସୁଖରେ ରହିବାର ଉପାୟମାନ ବର୍ଣ୍ଣନା କରିଅଛନ୍ତି। ମଣିଷ ସହିତ ସବୁ ପଶୁପକ୍ଷୀ ଜୀବଜନ୍ତୁ ସମସ୍ତେ ଖୁସିରେ ରହିବାକୁ ଚାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏ ସୁଖ ପାଇବାକୁ ହେଲେ ଆମକୁ ଆମ ମନ ଭିତରେ ସବୁବେଳେ ଭଲ ଚିନ୍ତା ରଖିବା, ଅନ୍ୟମାନଙ୍କ ହିତ କାମନା କରିବା। ଏହାଦ୍ୱାରା ଅନ୍ୟମାନଙ୍କ ମନରେ ଆମ ପ୍ରତି ଭଲ ଭାବନା ଆସିବ। ଆମ ମନ ଭିତରେ ଭଲ ଭାବନା ରଖିଲେ ଆମ ପାଇଁ ଏ ଦୁନିଆ ଆମ ପାଇଁ ସୁନ୍ଦର ଲାଗିବ, ଆକର୍ଷଣୀୟ ହୋଇ ଉଠିବ। ଏଠାରେ ଲେଖକଙ୍କ ବର୍ଣ୍ଣନା ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର ଓ ଶିକ୍ଷାପ୍ରଦ। ପିଲାମାନେ ଲାଇକ୍ଟିଏ ନିଶ୍ଚିତ କରିବ। ଖ ନମ୍ବର ସରଳାର୍ଥ। ଅସୁବିଧା ଡେସ୍ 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 ହୁଅନ୍ତା ନାହିଁ। ଉକ୍ତ ଗଦ୍ୟାଂଶଟି ଆମ ପଠିତ ସାହିତ୍ୟ ସୌରଭ ବହିର ମନରେ ଆସୁମ ଭଲ ଭାବନା ବିଷୟରୁ ଆସିଅଛି। ଏଠାରେ ଲେଖକ ଅସୁବିଧାକୁ ସୁବିଧା ମିଳିବାର ମୁଖ୍ୟ ଆଧାର ସହିତ ତୁଳନା କରିଅଛନ୍ତି। ଦୋକାନୀ ପ୍ରତି ରାଜାଙ୍କ ମନରେ ରାଗ ସୃଷ୍ଟି ହେଲା। ଏମିତିକି ଦୋକାନୀକୁ ଫାଶୀ ଦଣ୍ଡ ଦେବାର ଭାବନା ମଧ୍ୟ ରାଜାଙ୍କ ମନରେ ଆସିଲା। ଏହାର କାରଣ ଜାଣିବା ନିମନ୍ତେ ରାଜା ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଦୋକାନୀ ନିକଟକୁ ପଠାଇଲେ। ମନ୍ତ୍ରୀ ଆସି ଦୋକାନୀକୁ ବ୍ୟବସାୟ ସମ୍ପର୍କରେ ପଚାରିଲେ। ଦୋକାନୀ କହିଲେ, ଏବେ ଚନ୍ଦନର ଚାହିଦା ନାହିଁ, କେହି କିଣିବାକୁ ଚାହୁଁନାହାନ୍ତି, ଦର ମଧ୍ୟ ବହୁତ କମିଯାଇଛି।
एकथा शुणी मंत्री कहिले व्यवसाय रे उठा पका थाए, असुविधा नहेले सुविधार स्वाद चाखी हुअंता नाही, अर्थात असुविधा ही सुविधार मूल आधार। एठारे लेखकों वर्णना खूब सुंदर और शिक्षाप्रद। एबे पिला माने वाक्य गठन करिबा। सामग्री, दरकार सामग्री पाखरे नथिले बड़ असुविधा होइथाए। उत्कंठित, पिला माने उत्कंठित मनरे खेलु अछंती। आश्वासना, विपद समय रे अन्यर आश्वासना मनरे बल भरी दिए। उत्सुकता, उत्सुकतार सहित पिलाटी खेଳରେ मातिछि। साजसजा, आजिकाली लोके घर साजसजा को अधिक गुरुत्व देउछंती। तमे एही वाक्य गठन गुड़िक लेखिब। पिला माने शब्दर अर्थ बुझीगला परे तुम निजे मध्य वाक्य गठन करिपारिबो। आशा करुछि भिडियोटी तुम पई बहु उपादेय हबो। एहाकु तुमे बारंबार अभ्यास करिवो। विषयटी भल भाबरे बुझीगला परे तुमे निजे अति सरल भाषा रे लिखि पारिबो। जिबा पिला माने 6 नंबर को, जमिति मतांतर कहले अन्य मत बा मतरे परिवर्तन, सेही भलिया देशांतर अन्य देश बा देशरे परिवर्तन, मनांतर अन्य मत बा मतरे परिवर्तन, ग्रामांतर अन्य ग्राम बा ग्रामरे परिवर्तन। आउ जदि आम चैनल को सब्सक्राइब करना निश्चित सब्सक्राइब करदेव। 8 नंबर यार अर्थ लिखा। कान पारिबा कहले कान डेरिबा, किछि सुनिबा पई कान डेरिबा। आखि पकाइबा माने लोभरे नजर पकाइबा, जो आखि पकाइबा। भाग बसाइबा माने भाग नेबा। कपाळ फाटिबा माने सर्वनाश हेबा, दुख विपद पड़िबा इत्यादि। 9 नंबर लिखिबा खराप चिंता कुचिंता, खराप कथा कुकथा, खराप पथ कुपथ। कु कहिले पिला माने खराप मन रखिबो, कु कहिले खराप। जदि भिडियोटी तुम मन पसंद रही थाए लाइक निश्चित करिवो, आ अन्य मानको शेयर करदेव, कहीं ना विद्याधन बांटिले बढ़े। 10 नंबर लिखिबा स्व रे देश मिसिले हेला स्वदेश, स्व रे राज्य मिसिले हेला स्वराज्य, स्व रे धन मिसिले हेला स्वधन, स्व रे चिंता मिसिले हेला स्वचिंता, स्व रे वाक्य मिसिले हेला स्ववाक्य। स्व को व्यवहार करी आमे किछि शब्द लिखिले। एबे जिबा 11 नंबर को, जो रेखांकित शब्द गुड़िकर पुरुष आ वचन लिखिबा। आमे कहले प्रथम पुरुष बहुवचन, अन्य मानंकु तृतीय पुरुष बहुवचन, राजा ये होचंती तृतीय पुरुष एक वचन, प्रजा मानंक तृतीय पुरुष बहुवचन, सेमानंक कहले तृतीय पुरुष बहुवचन, तुमकु द्वितीय पुरुष एक वचन, मु होउची प्रथम पुरुष एक वचन। पिला माने मन रखिबो मु मोर मते आम्भे माने आम्भ मानकु आम्भ मानकर एसबु गुडी होची प्रथम पुरुष, तू तुमे तुमरो एसबु द्वितीय पुरुष, से सेमाने सेमानकर तृतीय पुरुष। एबे अधिक अभ्यास निमंते प्रश्न उत्तर आलोचना करिबा। पिला माने 1 नंबर को मनरे आसुमो भल भावना प्रबंधर लेखक किए? उत्तर मनरे आसुमो भल भावना प्रबंधर लेखक होउचंती डॉक्टर चक्रधर विश्वाल। ख नंबर मनुष्य और पशुपक्षी कीटपतंग आदि समस्ते कौन चाहती? उत्तर मनुष्य और पशुपक्षी कीटपतंग आदि समस्ते खुशी रे रहिबा को चाहती। ग नंबर देशर प्रजा माने काहेकि राजा को भल पाती? उत्तर राजा निज प्रजा मानकु खूब भल पाती, सेमानक सह मिसी तांकर सुख दुख हानि लाभ बुझंती, प्रजा मानकर मंगल कार्य करती, प्रति बदल प्रजा माने मध्य राजा को भल पाती। घ नंबर बुली बुली हाथीटी केउठी पहुँचला? उत्तर बुली बुली हाथीटी गोटे दुकान आगरे पहुँचला। पिला माने ये जो अधिक अभ्यास प्रश्न उत्तर दि जाइए यह तुम निश्चित भाव में अभ्यास कर, यह द्वारा तुम भाषागत बहुत ज्ञान बढ़िबो। जिबा घ नंबर प्रश्न को, दकानी क्यों व्यवसाय करुला? उत्तर दकानी चंदन काठर व्यवसाय करुले। व नंबर क्यों घटना घटिले दकानीर सबु समस्या समाधान होइजिबो बोली दकानी कहिला? उत्तर राजांको अकाल वियोग घटिले दकानीर सबु समस्या समाधान होइजिबो बोली कहिला। अकाल वियोग माने अदिन रे मृत्यु घटिबा। देख पिला माने तमर भाषागत दक्षता बढ़ाइबा पई अधिक अभ्यास प्रश्न उत्तर दिया जाइछि। जिबा 2 नंबर सरल भाषा रे बुझाई दियो। बुड़ी जाउथबा लोकंकु आश्रा मिलिगला भली तांकु बोध हैला। उक्त गद्यांशटी आम पठित साहित्य सौरभ बहिर मनरे आसुमो भल भावना विषय आसी। एठारे लेखक डॉक्टर चक्रधर विश्वाल विपद समय रे आश्वासना एक बड़ आश्रा बोली वर्णना करियछंती।
ଦୋକାନୀ ପ୍ରତି ରାଜାଙ୍କ କ୍ରୋଧ ଓ ଖରାପ ଭାବନା ଆସିଥିଲା। ଏହାର କାରଣ ଜାଣିବା ନିମନ୍ତେ ରାଜାଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ମନ୍ତ୍ରୀ ଦୋକାନୀ ନିକଟରେ ପହଞ୍ଚିଲେ। ଦୋକାନୀ ମଧ୍ୟ ରାଜାଙ୍କ ପ୍ରତି ଖରାପ ଭାବନା ରଖିଥିଲେ। ମାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ଦୋକାନୀ ପ୍ରତି ରାଜାଙ୍କର ଭଲ ଭାବନାକୁ ଉପସ୍ଥାପନା କରିବାରୁ ଦୋକାନୀ ଖୁସି ହୋଇଗଲେ। ଦୋକାନୀ ଯେତେବେଳେ ଜାଣିଲେ ସ୍ୱୟଂ ରାଜା ଚନ୍ଦନ କାଠର ଚାହିଦା ବଢ଼ାଇବାକୁ ଯୋଜନା କରୁଅଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ଦୋକାନୀ ବହୁତ ଖୁସି ହୋଇଗଲା। ଦୋକାନୀ କହିଲା, ବୁଡ଼ି ଯାଉଥିବା ଲୋକକୁ ଆଶ୍ରା ମିଳିଗଲା ଭଳି ତାଙ୍କୁ ଅନୁଭବ ହେଲା। ଏଠାରେ ଲେଖକଙ୍କ ବର୍ଣ୍ଣନା ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର ଓ ଶିକ୍ଷାପ୍ରଦ ଅଟେ। 3 ନମ୍ବର ବାକ୍ୟ ଗଠନ କରିବା। ଅନୁସନ୍ଧାନ। ପୋଲିସ କୁକୁର ଅସାମାଜିକ ଲୋକର ଅନୁସନ୍ଧାନ କରେ। ପୁଲିସର ଯେଉଁ କୁକୁର ଥାଏ ସେ ଅସାମାଜିକ ଲୋକର ଅନୁସନ୍ଧାନ କରେ। ଚାହିଦା। ଆଜିକାଲି ଫୁଲର ଚାହିଦା ବଢ଼ିଗଲାଣି। ପୀଡ଼ନ। ଚକ୍ଷୁ ପୀଡ଼ନ ଯୋଗୁଁ ମଧୁ ଭୀଷଣ କଷ୍ଟ ଭୋଗୁଅଛି। ଅନୁତାପ। ଭୁଲ କରି ଲୋକଟି ଅନୁତାପ କଲା। 4 ନମ୍ବର ବିପରୀତ ଶବ୍ଦ ଲେଖିବା। ସୁଖ ଦୁଃଖ, ପ୍ରେମ ଘୃଣା, ସୁନ୍ଦର ଅସୁନ୍ଦର, ହାନି ଲାଭ, ସମାନ ଅସମାନ। ଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ। 5 ନମ୍ବର ପ୍ରତିଶବ୍ଦ ଲେଖିବା ପିଲାମାନେ। ପୃଥିବୀର ପ୍ରତିଶବ୍ଦ। ଧରା, ଧରିତ୍ରୀ, ବସୁଧା, ବସୁନ୍ଧରା, ଅବନୀ, ଭୂ ଇତ୍ୟାଦି। ରାଜାର ପ୍ରତିଶବ୍ଦ। ନୃପତି, ନୃପବର, ଭୂପତି, ଭୂପାଳ, ନରପତି ଇତ୍ୟାଦି। ସେଭଳିଆ 6 ନମ୍ବର ଏକ ପଦରେ ପ୍ରକାଶ କରିବା। ଯାହା ଆକର୍ଷଣ କରେ ନାହିଁ। ଏକ ପଦରେ କ'ଣ ହେବ ନା ଅନାକର୍ଷଣ। ଯାହା ସୁକର୍ମ ନୁହେଁ କୁକର୍ମ। ଯାହା ହଠାତ୍ ହୁଏ ତାକୁ କୁହାଯାଏ ତତ୍କ୍ଷଣାତ୍। ଏବେ ସମଚାରିତ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ଲେଖିବା। 7 ନମ୍ବର ବାସ କହିଲେ ସୁଗନ୍ଧ, ଆଉ ଗୋଟିଏ ବାସ କହିଲେ ବସ୍ତ୍ର, ଆଉ ଗୋଟିଏ ବାସ କହିଲେ ଗୃହ। ସେଭଳିଆ ସତ ସତ, ଦନ୍ତସ ଆଉ ତ ହେଲା ସତ୍ୟ, ତାହେଲେ ଏବେ ସତ ସତ କହିଲେ 100। ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ତୁମ ପାଇଁ ବହୁ ଉପାଦେୟ ହେବ ପିଲାମାନେ। ନିଶ୍ଚୟ ଲାଇକ୍ ଟିଏ କରିବ, ଆଉ କେମିତି ଲାଗୁଛି କମେଣ୍ଟ କରି ଜଣାଇବ। 8 ନମ୍ବର ଶୂନ୍ୟସ୍ଥାନ ପୂରଣ କର। ରାଜାଙ୍କ ପ୍ରତି ତାଙ୍କ ଅନ୍ତର ଡେସ୍ରେ ପୂରି ଉଠୁଥିଲା। ଉତ୍ତର ହେବ କୃତଜ୍ଞତା। ବୁଡ଼ି ଯାଉଥିବା ଲୋକକୁ ଡେସ୍ ମିଳିଗଲା ଭଳି ତାଙ୍କୁ ବୋଧ ହେଲା। ଉତ୍ତର ହେଲା ଆଶ୍ରା। ମନର ଡେସ୍ ପାଇଁ ଆମେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଭଲ ପାଇ ଶିଖିବା। ଉତ୍ତର ହେଲା ଶାନ୍ତି। 9 ନମ୍ବର ଶୁଦ୍ଧ ବନାନଟି ଲେଖିବା। ବାସଭୂମି କେମିତି ଲେଖା ହେଇଛି ଦେଖ, ଭୁଲରୁ ଠିକ୍ ଲେଖା ହେଇଛି ପିଲାମାନେ। 9 ନମ୍ବର। 10 ନମ୍ବର କେଉଁ ପୁରୁଷ କେଉଁ ବଚନ ଲେଖିବା। ମୁଁ ହେଉଛି ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ଏକ ବଚନ। ଆମର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ବହୁ ବଚନ। ସେ ତୃତୀୟ ପୁରୁଷ ଏକ ବଚନ। ତୁମେ ଦ୍ୱିତୀୟ ପୁରୁଷ ଏକ ବଚନ। ଆଶା କରୁଛି କେଉଁ ବଚନ ଆଉ କେଉଁ ପୁରୁଷ ତୁମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ବୁଝିପାରୁଥିବ। ଜଣକୁ ବୁଝାଇଲେ ଏକ ବଚନ, ଏକରୁ ଅଧିକକୁ ବୁଝାଇଲେ ବହୁ ବଚନ। ଆଉ ତୁମକୁ ତ ମୁଁ ପୂର୍ବରେ କହିଦେଇଛି ପ୍ରଥମ ପୁରୁଷ କେଉଁମାନେ, ଦ୍ୱିତୀୟ ପୁରୁଷ କେଉଁମାନେ, ତୃତୀୟ ପୁରୁଷ କେଉଁମାନେ। ସଂସାରରେ ଯେତେ ନାମ ଅଛି, ରାଜା, ରାମ, ହରି, ରାବଣ, ଏମାନେ ସବୁ ତୃତୀୟ ପୁରୁଷ ପିଲାମାନେ। ଏବେ ପରୀକ୍ଷା ନିମନ୍ତେ ଗୋଟିଏ ଅଭ୍ୟାସ ପ୍ରଶ୍ନ ସେଟ୍ ଦିଆଯାଇଛି ପିଲାମାନେ। 1 ନମ୍ବର ଗୋଟିଏ କିମ୍ବା 2ଟି ବାକ୍ୟରେ ଉତ୍ତର ଲେଖିବ। 2 ନମ୍ବର 100ରୁ 150 ଶବ୍ଦ ମଧ୍ୟରେ ଉତ୍ତର ଲେଖିବ। 3 ନମ୍ବର ବାକ୍ୟ ଗଠନ କରିବ। 4 ନମ୍ବର ବିପରୀତ ଶବ୍ଦ ଲେଖିବ। ଏହାକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅଭ୍ୟାସ କରିବ। ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନ ଜାଣିପାରିବନି କମେଣ୍ଟ କଲେ ଆମେ ଉତ୍ତର ଜଣାଇଦେବୁ। 6 ନମ୍ବର ପ୍ରତିଶବ୍ଦ ଲେଖିବ। 7 ନମ୍ବର ଶୁଦ୍ଧ ବନାନ ଲେଖିବ। 8 ନମ୍ବର ସରଳ ଭାଷାରେ ବୁଝାଇ ଦିଏ ଲେଖିବ। 9 ନମ୍ବର କେଉଁ ପୁରୁଷ କେଉଁ ବଚନ ଲେଖିବ। 10 ନମ୍ବର ମନରେ ଭଲ ଭାବନା ଆଣିବାର ଆବଶ୍ୟକତା ସମ୍ପର୍କରେ ସାଙ୍ଗ ନିକଟକୁ ପତ୍ର ଲେଖିବ।